तो जोहार सभी के झारखंडी जे टेट के जितना भी कैंडिडेट है सबके झारखंडी टीचर के जोहार। तो आज के हमें पढ़ा रहियो संख्या, ठीक। व्याकरण में खट्ठा भाषा के संज्ञा से हमें शुरू कर रही हो, व्याकरण पढ़ा रही हो और व्याकरण में बता रही हो संज्ञा। तो एक से पहले हम वीडियो में बता चुकल हो कि संज्ञा कोकरा कहल जात रहो और संज्ञा के एगो भेद हवेत रहो, ओकर में से एगो जे अर्थ के नजर पे मतलब अर्थ के दृष्टि से 5 गो भेद हबो, ओकर में से नंबर 1 जे भेद हवेत रहो उटा अभी हमें यहाँ तक बता चुकल हो। तो आज हमें यहाँ दूसरा भेद के बारे में पढ़बो, ठीक हो। तो दूसरा भेद की लागो तो कभी की जातवाचक संज्ञा, ठीक। खट्ठा भाषा में कबो जातवाचक संज्ञा, ठीक, की कबो जातवाचक संज्ञा है ना, लेकिन ये हिंदी में कहो जातिवाचक संज्ञा, ठीक। हिंदी में जातिवाचक संज्ञा और इंग्लिश में कॉमन नाउन। तो आज हमें वटे जातवाचक संज्ञा मतलब कि कॉमन नाउन, ठीक हो, जातिवाचक संज्ञा ओकरे पढ़बो खट्ठा भाषा में, ठीक हो। और एकर में से जितना भी तो परीक्षा में एग्जाम में तो जाके क्वेश्चन, तो अगर जातवाचक क्वेश्चन से जितना भी क्वेश्चन बनतो वो ज्यादातर क्वेश्चन तोरा बने तो उदाहरण से, ठीक। कहाँ से बने तो उदाहरण मतलब एग्जाम्पल से, परिभाषा से ज्यादा क्वेश्चन नहीं बने रहो, ठीक। कहाँ से बनते हो उदाहरण से। तो उदाहरण तोरा हमें बारी बारी से डिटेल में बतेबो, इतना डिटेल में बतेबो कि वहां से एको गो क्वेश्चन तोरा एग्जाम में छूटे वाला नहीं हो, ठीक हो। तो सबसे पहले हम परिभाषा में बता दियो कि जातवाचक संज्ञा जकरा कहल जाइत रहो, जातिवाचक संज्ञा कोकरा कहत रहो, है ना। तो इटा हमर नंबर है 2 और 1 नंबर हम पहले भी बता चुकल हो, व्यक्तिवाचक संज्ञा, व्यक्तिवाचक संज्ञा, ठीक हो, प्रॉपर नाउन उटा हमें बता चुकल है वीडियो में। तो नहीं पढ़ल है तो वो वीडियो में जाके हमारे यूट्यूब के प्लेलिस्ट में जाके जेटेड खट्ठा वहां हो जाके देख ले। तो आज हमें की पढ़े हो जातवाचक संज्ञा, ठीक। देख खट्ठा में कैसे लिखबे सन, जातवाचक संज्ञा, ठीक, जातवाचक संज्ञा इटा लिखो तो खट्ठा भाषा में, कौन भाषा में, खट्ठा भाषा में जातवाचक संज्ञा। तो कभी इटा हिंदी में कैसा लिखे तो हिंदी में हूँ लिख दिलियो, ठीक है। हिंदी में देख लो तो जाके जाति वाचक संज्ञा, ठीक। हिंदी में की हो तो जाति वाचक संज्ञा, है ना, जातिवाचक संज्ञा। इटा तो भे गेलो जाके हिंदी से, कैसा भे गेलो हिंदी से जातिवाचक संज्ञा। और इंग्लिश में तो की हो तो इंग्लिश में भे गेलो कॉमन नाउन, ठीक हो, की भे गेलो कॉमन नाउन, NOUN। अब तोरा जैसे मान के बहुत जाने खट्ठा भाषा ना जानो, लेकिन हिंदी में तो जानो ना कि जातिवाचक संज्ञा के हम केकरा कहत रहो, जकर में पूरा जाति के बोध होइत रहो ओकरा जातिवाचक संज्ञा कहत रहो। तो खट्ठा में भी वही नियम रहतो, एकर में कोई बदले वाला नहीं हो, है ना। कॉमन नाउन, ठीक, पूरा कलेक्टिव जितना रहतो सारा मतलब कि किसी भी समूह के जो कलेक्ट कर देत रहो ओकरा पूरा पूरा जाति के होइत रहो ओकरा की कहत रहो जातिवाचक संज्ञा, ठीक हो। तो इंग्लिश में भेगलो कॉमन नाउन और हिंदी में भेगलो जातिवाचक संज्ञा और जातवाचक संज्ञा इटा भेगलो खट्ठा पे, ठीक हो। अब यहाँ पे हमें ये खातिर बता दिलियो कि बहुत जाने इंग्लिश में पढ़ लो, है ना, proper noun, common noun, abstract noun, material noun, है ना, ठीक। तो ओकरा जैसे यहाँ देखतो कि जब कॉमन नाउन, अरे हाँ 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 इटा इंग्लिश में हमें पढ़ लियो, ठीक हो। तो कॉमन नाउन ताकि कहत रहो जातवाचक संज्ञा, ठीक हो, मतलब कि जातिवाचक संज्ञा उटा हिंदी में। आज हिंदी में पढ़ल है हिंदी से बुझ जितो तो तोरा बुझे से मतलब समझे से जाने से मतलब हो, चाहे वो हिंदी में हो या खट्ठा में हो या हिंदी इंग्लिश में हो, है ना, मतलब तो सब में सेमे हो, ठीक। जोनटा तो इंग्लिश में कॉमन नाउन पढ़ल है ऑटो हिंदी में भी हो और ओटे तो खट्ठा में भी हो, है ना। तो जोनटा हिंदी में ओटे इंग्लिश में और ओटे खट्ठा में। तो देख जातिवाचक संज्ञा को रखो, तो अब हमें हिंदी से परिभाषा तो लिख दे ताकि तो अच्छा से जान दिए, है ना। तो परिभाषा हमें हिंदी से लिखो, कहीं खट्ठा से मान ली कोकरो पढ़े में दिक्कत हो, ठीक हो। तो किसी, ठीक, किसी, है ना, वस्तु या किसी वस्तु या प्राणी, ठीक, किसी वस्तु या प्राणी। कबे सर वस्तु मतलब कि वस्तु मतलब कोनो जिनिस, कोनो सामान, ठीक हो, कोनो वस्तु मतलब कोनो सामान, और प्राणी मतलब जीव जंतु जकर में जान हो, ठीक हो। किसी वस्तु या प्राणी की संपूर्ण जाति के बात करते रहो, ठीक हो। कोकर जाति बात करतो, संपूर्ण जाति के जो बात करतो, संपूर्ण जाति मतलब पूरा जाति, ठीक हो, ओकर जाति में जितना हो सोभे संपूर्ण जाति, ठीक। संपूर्ण जाति का बोध, संपूर्ण जाति का बोध, ठीक, संपूर्ण जाति का बोध कराने वाले, है ना, कराने, ठीक, कराने वाले, संपूर्ण जाति का बोध कराने वाले को जातिवाचक संज्ञा कहते हैं, ठीक है। किसी वस्तु या प्राणी की संपूर्ण जाति का बोध कराने वाले को जातिवाचक संज्ञा कहते हैं। तो जाति, ठीक, जातिवाचक वाचक संज्ञा, ठीक है। और हमें कैसा लिखो है संज्ञा, संज्ञा, ठीक, संज्ञा, है ना, को हो मतलब संज्ञा कहे जाते हैं, ठीक है, संज्ञा कहते हैं, संज्ञा कहते हैं, ठीक, संज्ञा कहते हैं। इटा परिभाषा में हिंदी में लिखल लियो, ठीक हो, ताकि तोरा समझ में आ जितो, है ना। परिभाषा में समझे को, समझे से तोरा परीक्षा में जितना भी क्वेश्चन है तो बनी तो ज्यादातर तोरा क्वेश्चन यहाँ आए तो एग्जाम्पल से, तो एग्जाम्पल का वो तोरा हम बता देबो, ठीक हो। तो जातिवाचक संज्ञा, है ना, अब जैसे ले लियो, ठीक हो, जैसे, तो देख ई जैसे हम खट्टा भाषा में लिख दे, ठीक, इटा वाला तो खट्टा भाषा वाला जैसे, तो जैसे मैं लिख ले लियो, मान लियो मनुष्य, ठीक, की ले लियो मनुष्य। अब तो रहा हम कुछ उदाहरण से समझा दे को कि जातिवाचक संज्ञा कोकरा कहते है ना। अब समझा दियो कि जातिवाचक संज्ञा कोकरा कहल जाहो, जातिवाचक संज्ञा कोकरा कहित रहो, जातिवाचक संज्ञा मतलब हवित रहो की, ठीक। तो देख कोई भी सबसे पहले वस्तु के ले लियो उदाहरण में, है ना, कोई भी वस्तु, तो उ वस्तु टा के जितना जाति हो, ठीक, उ वस्तु टा के जितना जाति हो शोभे के कहल जाइत रहो जातिवाचक संज्ञा। जैसे हम मोबाइल से वीडियो बनवाइयो, मोबाइल से रिकॉर्ड कराइयो, तो मोबाइल एगो वस्तु लागो, है ना, तो मोबाइल हो तो जातिवाचक संज्ञा। लेकिन और मोबाइल में कहो तो Nokia mobile, Samsung mobile, Realme mobile, है ना, तो रियलमी मोबाइल तरह कह दलो ना ऑटो देख लो जातिवाचक संज्ञा, काहे कि रियलमी मोबाइल के भी बहुत सारा वैरायटी हो। जैसे आप बोले कि मान लो कोई भी वस्तु, ठीक है, दूसरा कोई भी वस्तु ले लेते हैं, ठीक, जैसे कोई भी वस्तु में क्या ले ले, जैसे ले लिए चेयर, चेयर वस्तु है मतलब कुर्सी, है ना, कुर्सी वस्तु है, चेयर जो है वो वस्तु है, कुर्सी। अब हम जैसे बोलेंगे खाली कुर्सी, बोलेंगे कुर्सी कौन सा नाउन है, तो कहबे कि ओटा जातिवाचक संज्ञा लगो, कुर्सी की लागो जातिवाचक संज्ञा। लेकिन तोरा पूछतो कि लाल कुर्सी टा, करिया कुर्सी टा, ठीक हो, टूटल कुर्सी टा, अच्छा कुर्सी टा, मतलब कोनो स्पेशल खास कुर्सी का बात करे लगतो ना, तखन उटा तोर भई तो व्यक्तिवाचक संज्ञा मतलब व्यक्तिवाचक संख्या मतलब प्रॉपर नाउन। समझ में आए तो कोनो स्पेशल के बात करे लगतो तो है तो प्रॉपर नाउन मतलब कि जातिवाचक संज्ञा, खट्टा में जातिवाचक संज्ञा। तो यहाँ से कह मतलब जैसा हम उदाहरण ले ले कुर्सी, जैसे उदाहरण ले ले मोबाइल, तो जितना मोबाइल हो शोभे मोबाइल के बात करे हो, शोभे मोबाइल के, तो मोबाइल के पूरा जाति के बात कर लियो, ठीक हो। तो हटे तो लिखा लियो किसी वस्तु के संपूर्ण जाति के बोध हो, तो मोबाइल के हर जाति के बोध हो। कुर्सी ले लियो आप, कुर्सी प्लास्टिक के भी हो, लकड़ी का भी हो, लोहा के भी हो, है ना, छोटो भी हो, बड़ो भी हो, हर तरह की कुर्सी हो कि नहीं। तो कोसनो कुर्सी रहे, जैसने कुर्सी रहे, कुर्सी का तब की रह गलो, कहबे इटा रह गलो जातिवाचक संज्ञा, की रह गलो जातिवाचक संज्ञा, ठीक हो। ऐसने उदाहरण में कोई भी प्राणी, जैसे मान लिया मनुष्य, की ले लियो मनुष्य, तो कोई भी प्राणी के मतलब, ठीक, कोई भी प्राणी के मतलब जैसे मनुष्य ले लियो, तो मनुष्य में जैसे बोला है ना, तो पूरा मनुष्य जाति के बोध हो, चाहे वो मनुष्य करिया हो, चाहे गोरा हो, है ना, चाहे विदेश के हो, चाहे हमलिक देश स्वदेश के हो, है ना, चाहे नाटा हो, लाल हो, पीला हो, कैसनो भी आदमी हो, तोरा खाली मनुष्य के देलो मतलब उठा भे गेलो जातिवाचक संज्ञा। लेकिन अगर स्पेशल नाम लेके कहतो खाली मोहन, खाली राम या श्याम, ठीक हो, तो जैसे नाम भे गेलो राम कहतो राम, तो समझ जाए उठा लागो व्यक्तिवाचक संज्ञा, खट्ठा में व्यक्तिवाचक संज्ञा मतलब प्रॉपर नाउन, ठीक हो। तो यहाँ पे जैसे हम बोलेंगे मनुष्य, अब मनुष्य में लड़का भी आवो हो, लड़की भी आवो हो, गिदर भी आवो, बूढ़ा भी आवो हो, छोड़ा भी आवो हो, छोड़ी भी आवो हो, सो भी आवो, तो मनुष्य की भेगलो तो हे गेलो जातिवाचक संज्ञा। समझ में गेलो ना। तो जातिवाचक संज्ञा औसन संज्ञा के कहतरो जकर में चाहे कोई भी वस्तु हो, कोई भी जात मतलब कोई भी प्राणी हो, चाहे वो क्या मतलब बानर ही भेगलो, बानर सेना रामायण में देखा लेना, ठीक हो। तो पूरा बानर जाति के अगर बोध हो तो तोरा पूछ तो बानर कौन संज्ञा लागो, तो कहने सर बानर जाति मतलब कि जातिवाचक संज्ञा लागो, है ना, ठीक हो। बानर की लागो जातिवाचक संज्ञा, मनुष्य की लागो जातिवाचक संज्ञा, पक्षी की लागो जातिवाचक संज्ञा। लेकिन स्पेशल का तो लाल तोता, तो लाल तोता या मिठू तोता जखन तोरा नाम से कह लगतो ना तखन समझ जाए उठा लागो व्यक्तिवाचक संज्ञा मतलब प्रॉपर नाउन। लेकिन अभी हम बात कर रहे हैं कॉमन नाउन के, पूरा जाति के बोध होइत रहो तो ओकरा खट्ठा में को जातिवाचक, हिंदी में जातिवाचक संज्ञा, ठीक हो। तो देखना तो बता दीजिए मनुष्य के कहने से पूरा मनुष्य जाति के बोध हो, है ना। ओकर बाद जैसे मान लीजिए घर, घर मतलब बिल्डिंग। अब घर तो कच्चा घर भी हो वो और पक्का घर भी हो वो, ठीक हो। तो कच्चा पक्का देखे ना हो, खाली घर देखा ही ना तो मतलब जातिवाचक संज्ञा। कहते घर कहो तो पूरा घर के बात हो, जितना घर जात हो सबके बात हो। और बाद ले लियो घर ले लियो, ठीक हो, मनुष्य ले लियो, और भी एग्जाम्पल ले लियो बहुत सारा जकर में पूरा जाति के बोध हवित रहो, ठीक हो। तकर बाद मान लियो नदी ले लियो, है ना, ठीक। अब देख नदी कहियो स्पेशल तो कोनो नदी नहीं कहियो, जितना नदी हो सब, चाहे वो नदी झारखंड में हो, बंगाल में हो, बिहार में हो, मध्य प्रदेश में, यूपी में, दिल्ली में, पूरा भारत में या पूरा विदेश में या पूरा पृथ्वी में, कोई भी नदी के बात करतो नदी कहतो तो कहीं उठा लगो जातिवाचक संज्ञा। लेकिन स्पेशल जखन कह लगतो दामोदर नदी, नाम लेके यदि कह दलो दामोदर नदी की लागो तखन कभी उठा व्यक्तिवाचक संज्ञा, ओके। गंगा नदी खाली को तो गंगा नदी तो व्यक्तिवाचक संज्ञा, लेकिन खाली को तो नदी, अब नदी मतलब कौन नदी, नदी तो बहुत सारा हो, तो बहुत सारा मतलब क्या नदी पूरा जाति के तो बात कर दले, अब पूरा जाति के बात कर दले तो भे गेलो जातिवाचक संज्ञा। जैसे कुर्मी जाति, है ना, तो पूरा जाति के बात कर दले, अब कुर्मी जाति में भी की मोतो, ठीक हो, are की हो टूटा भे गेलो तो जातिवाचक संज्ञा। संथाली जाति, है ना, संथाल जाति, संथाल में भी बहुत सारा है गेलो उराव है गेलो, संथाली में ST SC जामित रहो, ठीक। तो क्या मतलब कि अगर जाति है तो शोभे के बात करो, कोकरो एक जन के स्पेशल नाम धर के नहीं बोलतो, ठीक। तो यहाँ पे हम जैसे कोई पहाड़ ले लियो कि पहाड़, तो पहाड़ में भी अलग अलग पहाड़ के नाम होते रहो, तो जितना पहाड़ के बात करते उठा की भाई तो जातिवाचक संज्ञा मतलब जातिवाचक संज्ञा। और बाद और भी एग्जाम्पल हम ले सकलियो, जैसे मान लीजिए गाय, गाय की रही गाय, है ना, एगो जानवर लागो, ठीक हो। तो गाय कहबो तो कौन गाय, शोभे गाय ना है सकलो, भारत के भी गाय, विदेश के भी गाय, जार्सी गाय, देहाती गाय, शोभे गाय के बात कर रहे हो तो शोभे गाय के बात हो मतलब गाय जाति के बात हो तखन तब उल्टा लगो जातिवाचक संज्ञा, है ना। उसने अगर यदि हम ले लिया मान ले हाथी ले लिया, की ले लियो हाथी, ठीक। तो हाथी कहबो तो कैसन हाथी, हाथी साधारण भी होइत रहो और करिया भी होइत रहो, ठीक हो। तो हाथी कहली तो पूरा हाथी जाति के ही बोध है जाओ, से खातिर हाथी की भे गेलो जातिवाचक संज्ञा। ओकर बाद मान ले तो और की ले सकल है, ठीक हो। ओकर बाद मान ले घोड़ा, ठीक, की ले लियो घोड़ा। ओकर बाद मान ले घड़ी, ठीक हो, घड़ी वस्तु भी गेलो, है ना। तो कौन घड़ी, स्मार्ट घड़ी, डिजिटल घड़ी, खाली घड़ी ना कहियो तो घड़ी कहियो तो पूरा जाति के बोध है गेलो, तो घड़ी की भे गेलो तो जातिवाचक संज्ञा। तो अब देख कहे मतलब कि यहाँ से तो ही पता चलो कि हाँ जातिवाचक संज्ञा कोकरा कहीं समझ में आ गयो। ठीक हो। परिभाषा के अनुसार हमरा पता चलि गेलो कि कोनो वस्तु के पूरा जखन जाति के बात करे हो या कोनो प्राणी के जखन पूरा जगत के बात करे हो, ठीक हो, चाहे वो पक्षी वाला भए गेलो, चाहे वो जानवर वाला भए गेलो, चाहे वो इंसान वाला भए गेलो, चाहे वो कीट पतंग मतलब छोटा छोटा जीव जंतु भए गेलो, चाहे वो पानी वाला रहे भए गेलो, चाहे कोनो वस्तु भए गेलो, ठीक हो, कोई भी वस्तु, चाहे वो कुर्सी भए गेलो, पलंग भए गेलो, अलमारी भए गेलो, घर भए गेलो, लोहा भए गेलो, है ना। तो जखन पूरा जाति के बोध हो तखन के जातिवाचक संज्ञा, इतना तो तोरो समझ में एलो। लेकिन जखन परीक्षा में क्वेश्चन उदाहरण से एतो ना, ठीक हो, तखन दिमाग तक घुराय देत रहो, ठीक हो, तो घुराय देतो, पकड़ले हे न पारबे कि इता कौन वाचक संज्ञा लागो, कहे जे उ तोरा अंदर से क्वेश्चन पूछतो। तो अब हम एकरा जहां अंदर से क्वेश्चन पूछतो ना, अलग अलग नंबर बाय नंबर हमें तोरा बतेबो जातिवाचक संज्ञा को ओकरा कहत रहो से, ठीक हो। तो अबरी हमें जैसे टाकी देखबो, ठीक हो, जैसे टाकी देखबो, लेकिन नंबर बाय नंबर देखबो, ठीक हो, नंबर बाय नंबर, ठीक। जैसे देखबो लेकिन नंबर बाय नंबर। तो सबसे पहले नंबर 1 देखो, ठीक, मतलब कैसे जानबो कि जातिवाचक संज्ञा लगो, है ना। तो कैसे जानबो कि जातिवाचक संज्ञा लगो, तो जितना देख, जितना भी पशु, पशु के मतलब हाथी, घोड़ा, बाघ, चीता शोभे आ जाओ, है ना। और बाद मान लियो कोई पक्षी, पक्षी में मोर, कोयल, ठीक हो, जितना पशु भे गेलो, जितना पक्षी भे गेलो, या फिर जितना कीट भे गेलो, है ना, पतंग, कीट पतंग, जितना कीट पतंग हो, जितना पशु पक्षी हो, है ना, जितना कीट पतंग हो, ठीक हो, जितना पशु पक्षी हो, कीट पतंगों के नाम, ठीक, कीट पतंगों के नाम, जितना भी पशु पक्षी या कीट पतंग के नाम हो ओकरा कहल जाइत रहो जातिवाचक संज्ञा, मतलब जातिवाचक संज्ञा। इटा तोरा में स्पेशल अलग अलग करके जैसे का बताए दी हो ताकि तोरा अच्छा से याद रहतो, है ना। तो वही देखने की पशु के नाम लागो, मतलब पशु लागो, पशु के नाम नहीं, ठीक हो, पशु लागो तो कहे जातिवाचक संज्ञा, हाथी की लागो जातिवाचक संज्ञा, बाघ की लागो जातिवाचक संज्ञा, मोर की लागो जातिवाचक संज्ञा, कोयल की लागो जातिवाचक संज्ञा, ठीक। कीट पतंग मान ले कीट पतंग में चींटी की लागो जातिवाचक संज्ञा, छिपकली की लागो जातिवाचक संज्ञा, मच्छर की लागो जातिवाचक संज्ञा, है ना। कीट पतंग या पशु पक्षी के नाम भे गेलो तो भे गेलो जातिवाचक संज्ञा, ठीक हो। तो पशु पक्षी में जैसे मान ले गाय, तोरा पूछ तो गाय की लागो तो कहे जातिवाचक संज्ञा। ओकर बाद तोरा कहतो घोड़ा, घोड़ा की लागो, कह घोड़ा की लागो, घोड़ी की लागो, तखन की कहबे जातिवाचक संज्ञा, काहे जे गेला पशु लागो। ओकर बाद मान ले चीता की ले लियो, चीता, चीता की लागो तो कहबे तो जातिवाचक संज्ञा। ओकर बाद गीत, ठीक हो तो गीत की लागो तखन ते कहबे जातिवाचक संज्ञा, देख, है ना। पक्षी ले लियो गीत की लागो जातिवाचक संज्ञा, ठीक, गीत की भेल तो जातिवाचक संज्ञा। ओकर बाद आरो एग्जांपल ले लियो, है ना, जैसे मान लियो गिदड़, ठीक, गिदड़, अब गिदड़ एगो जानवर लागो, ठीक, गिदड़ की लागो एगो जानवर लागो, इटा ना हतो गिदड़, गिदड़ की लागो एगो जानवर के नाम लागो, ठीक। तो इटा भे गेलो तोर एगो जातिवाचक संज्ञा। अब जैसे मान लियो गिदड़ ले लो, सियार ले लियो, की ले लियो सियार, तो सियार की भे गेलो कह तो कहबे जातिवाचक संज्ञा, है ना, सियार की भे गेलो जातिवाचक संज्ञा। ओकर बाद मान लियो हुंडार ले लियो, ठीक, हुंडार, तो हुंडार की लागो ना कहबे हुंडार लागो जातिवाचक संज्ञा। एटो एक प्रकार के की लागो हुंडार तो एगो जानवर लागो, है ना, हुंडार एगो जानवर लागो। ओकर बाद मान लियो लकड़हारा, ठीक, की ले ले लकड़ा, है ना, यहाँ लिख दियो लकड़ा, लकड़ा, ठीक, लकड़ा की लागो तो कहबे इटा लागो जातिवाचक संज्ञा, लकड़ा भे गेलो। ओकर बाद मान लियो पेरवा, ठीक, पेरवा की लागो पेरवा, है ना, पेरवा, पेरवा मतलब की होइत रहो ना, है ना, फट्ठा भाषा में पेरवा के की कहैत रहो, पेरवा को ओकरा कहल जाइत रहो फट्ठा भाषा में, तो पेरवा कहल जाइत रहो मोर के, पेरवा को ओकरा कहैत रहो मोर के। तो कभी मोर की लागो ना मोर लागो जातिवाचक संज्ञा, ठीक, मोर की लागो ना मोर लागो तो जाके जातिवाचक संज्ञा। तब हम तोरा यहाँ ट्रिक को या फिर अलग अलग उदाहरण लेके बता दिलियो। तोरा कोई भी पशु पक्षी कीट पतंग या जानवर के नाम रहतो तो उटा डायरेक्ट आंख बंद करके कह दिहे उटा की लागो, उटा लागो जातवाचक संज्ञा। ठीक हो, जैसे गाय भे गेलो, घोड़ा भे गेलो, चीता भे गेलो, गिद्ध भे गेलो, गिदड़ भे गेलो, सियार भे गेलो, हुंडार भे गेलो, लकड़ा भे गेलो, पेरवा भे गेलो मतलब मोर भे गेलो, ये सब की भे गेलो तो जातवाचक संज्ञा, है ना। अब एक सेकंड में ले ले, ठीक की ले यार सेकंड में। अभी तो देख ले कीट पतंग के नाम रहतो, जानवर के नाम रहतो, पशु पक्षी के, तो कबो उठा भे गेलो जातवाचक अब संज्ञा। ओकर बाद देख फलो, जितना फल रहतो, ठीक, जितना फल रहतो, और मध्य फूल, ठीक है, जितना फूल रहतो, फल रहतो, है ना, फलो भे गेलो, जितना फूलो भे गेलो, ठीक है, जितना फूल फल। ओकर बाद मान ले सब्जी, ठीक हो, की भे गेलो सब्जी, ठीक। तो यहाँ पे सब्जियों के दे मतलब कि बहुत सारा सब्जी, सभी सब्जी जाति की बात है तो ठीक हो, सब्जियों के नाम, सब्जियों के नाम। इगला तोरा यदि रहलो, है ना, देख की रहलो, कहने कि कोई भी फल के नाम रहलो, सब्जी रहलो, फूल रहलो, तो उटा देख लो तो जातवाचक संज्ञा, है ना। जैसे कि कभी फल में ले ले कोई भी आम, तो तोरा खाली आम कह तो आम की लागो, तो कभी जातवाचक संज्ञा। अब नेंगड़ा आम लागो कि खट्टा आम लागो कि मीठा आम लागो, भाग में जाए। अगर तोरा को तो नेंगड़ा आम लागो तो व्यक्तिवाचक भई जेतो, व्यक्तिवाचक, है ना, क्योंकि ओकर बारे में स्पेशल कह दियो। लेकिन पूरा जाति के बाद है रहलो ना, आम कह तो कोई भी आम, जितना आम हो सभी के बात है रहलो, तो आम देख लो तो जातवाचक संज्ञा। तो फल में ले लियो, है ना, ठीक, फल में ले लियो आम। ओकर बाद मान ले जामुन, ठीक हो, आम जामुन, ठीक हो, आम खा के देखली रे मीठ लग है, जाम खा के देखली रे तीत लग है, भौजीक बहिन सियान भई गेलै देखे में बड़ी नीक लग है। तो कट्ठा का नाम ऐसने हो ताकि हम तोरा याद रख दिले, हल्का सा गुनगुनाए देली तो तोरा याद होतो। आम और जाम, आम और जाम लागो फल के नाम, और फल की है मित्रों जातवाचक संज्ञा, ठीक हो। तो आम भे गेलो, जाम भे गेलो। अभी कोई सब्जी ले ले, सब्जी देखो राम तुरा है जकरा कहते रहो भिंडी, राम तुरा है मित्रों खट्टा में, राम तुरा की मित्रों खट्टा में, और हिंदी में कहबो एकरा भिंडी, ठीक। राम तुराई खट्टा में, हिंदी में गेलो भिंडी में। तो भिंडी मतलब सब्जी के नाम, कोई भी सब्जी के नाम कहतो तो की कर उठा लगो वेकर मतलब जातवाचक संज्ञा, ठीक हो। ओकर बाद मान लो कोई फूल ले ले लियो, अब फूल के संग तो जानी करी ना, गुलाब का फूल, फूल है गुलाब का, ठीक, फूल है गुलाब का, हाँ, तो गुलाब फूल की में गेलो जातवाचक संज्ञा। अब जितना गुलाब फूल हो सभी के बात हो ना, गुलाब फूल लालो हवेत रहो, सादाओ हवेत रहो, छोटो हवेत रहो, बड़ो हवेत रहो, ठीक। कोई भी फूल आप ले लियो, गुलाब ले लियो, सूरजमुखी ले ले, चमेली, चंपा चमेली, ठीक है, कोई भी चमेली फूल ले ले, मतलब फूल के नाम लागो, तो जहां फूल के नाम आए गेलो तो की कर नोटा लागो जातवाचक संज्ञा। कोई भी फल के नाम आए गेलो जैसे आम और जाम, तो की कहबे जातवाचक संज्ञा। कोई भी सब्जी के नाम आए गेलो, चाहे आलू ले ले, टमाटर ले ले, भिंडी ले ले, आलू ले लो आलू, टमाटर ले लो टमाटर, भिंडी ले लो भिंडी, सब्जी के नाम ले लो तो कहबे जातवाचक संज्ञा। फूल के नाम जैसे गुलाब ले ले, चंपा ले ले, चमेली ले ले, है ना, सूरजमुखी ले ले, लिली ले ले, जितना भी फूल के नाम हो सब के कहबे जातवाचक संज्ञा, ठीक। ओकर बाद मान ले आरो कोई फल ले ले, अब खट्टा में एगो फल आवे तो टेमरस, ठीक, टेमरस, टेमरस मतलब आंजीर, टेमरस ओकरा कहत रहो आंजीर के, तो टेमरस भे गेलो तो जाके आंजीर के, है ना, टेमरस की भे गेलो आंजीर। ओकर बाद अभी भेलवा, भेलवा पकड़, ठीक हो, भेलवा, तो भेलवा तो की भे गेलो कहने जातवाचक संज्ञा, भेलवा की भे गेलो जातवाचक संज्ञा, भेलवा भे गेलो। फिर केंद पाकल, की पाकल, केंद पाकल, तो केंद पर की भे गेलो जात, कबे जातवाचक संज्ञा, है ना, केंद पाकल भे गेलो जातवाचक संज्ञा, ठीक। तो यहाँ पे हम देख लियो कि कोई भी फल के नाम रहो, नहीं कोई भी फल के नाम जैसे फल रहो, जैसे आम जाम भे गेलो, फूल रहो जैसे गुलाब भे गेलो, चंपा चमेली भे गेलो, सब्जी रहो भिंडी भे गेलो, मूली भे गेलो, आलू भे गेलो, कदुआ भे गेलो, तो कोई भी फल फूल सब्जी के नाम देख लियो लागो जातवाचक संज्ञा। कोई भी पशु पक्षी कीट पतंग के नाम भे गेलो तो कभी जातवाचक संज्ञा। अब दूगो देख लियो, अब तीसरा देखो। ठीक, अब नंबर थर्ड में देखो है ना, जितना भी पिंधे ओढ़े सामान हो, ठीक, जितना भी पिंधे ओढ़े सामान हो, मतलब कि पहनने, ठीक है ना, पहनने मतलब पिंधे, ओकर बाद जितना भी ओढ़े है ना, ओढ़े तो रही ना, जैसे ओढ़नी, ओढ़नी ओढ़ के मैं नाचू, ठीक है, ओढ़नी ओढ़ के नाचू ओढ़नी, तो जितना पिंधे ओढ़े, ठीक हो, ओकर बाद बिछवे है ना, बिछेबे कि नहीं, जितना बिछाने का सामान हो, ओढ़े का सामान हो, ठीक हो, जितना पहने के ओढ़े के, ठीक हो, जितना पहनने के है ना, पहनने के ओढ़े के, ओकर बाद जितना बिछाए के नाम हो, ठीक, बिछाने के जे नाम हो ओकरो कहत रहो जायतवाचक संज्ञा। की कहत रहो? जायतवाचक संज्ञा। जैसे मान ली कोई शर्ट, शर्ट के कहत रहो कमीज, शर्ट के की कहत रहो? कमीज। कमीज पढ़त रहियो तो कमीज की भेल तो कमे जायतवाचक संज्ञा है ना। ओकर बाद में साड़ी की लगो? साड़ी, साड़ी तर झलल मरल, ठीक हो, तो साड़ी की भेल तो जायतवाचक संज्ञा। ओकर बाद मान ली लुंगी, लुंगी डांस, लुंगी डांस, लुंगी डांस, तो लुंगी की भेल तो जायतवाचक संज्ञा है ना। देख तो कमीज, साड़ी, लुंगी इला की काम आबैत रहो? पिंधे के। तो जितना पिंधे के काम आबैत रहो, मतलब पहने के काम आबैत रहो, ओकरा कहैत रहो जायतवाचक संज्ञा है ना। ओकर बाद मान ली पैंट, ठीक हो, पेंटूल, पैंट मतलब पेंटूल है ना, ठीक हो, पैंट जकरा भी पिन्हैत रहे। ओकर बाद धोती, ठीक हो, धोती कुर्ता पहन के निकलूं जब मैं बीच बजरिया, ठीक हो, की धोती, तो धोती तो की भे गेलो कमे जायतवाचक संज्ञा है ना। धोती की भे गेलो जायतवाचक संज्ञा, कमीज की भे गेलो जायतवाचक संज्ञा, साड़ी की भे गेलो जायतवाचक संज्ञा, लुंगी की भे गेलो जायतवाचक संज्ञा, पैंट की भे गेलो जायतवाचक संज्ञा। ई खातिर जायतवाचक संज्ञा भेलो काहे के हमनी पिन्हैत रहियो, ठीक हो। तो पहनावे के नाम से पहले की लगैत रहो? पहनावे के उटा की कहैत रहो? जायतवाचक संज्ञा। ओकर बाद मान लिया एगो ले लेलिए तोराक, ठीक हो, की ले लेबो? तोराक, तोराक। अब की ले लेबो है ना, तोराक बारे में एगो तकिया ले लियो, ठीक हो, की ले लियो? तकिया, तकिया, तकिया हमें बिछाइत रही कि ना, तकिया माथा लेके सुतैत रहियो है ना, तो इटा बिछे काम आबैत रहो, तो भे गेलो तोर जाके तकिया। ओकर बाद मान ले, ठीक हो, ओढ़े के बिछवे के तकिया भे गेलो है ना। ओकर बाद पिंधे के ना, तो ओढ़नी भे गेलो, बिछाना भे गेलो है ना, कमीज, पैंट, धोती, लुंगी भे गेलो, तोरा भे गेलो, तकिया भे गेलो है ना। ओकर बाद जाके तर ठीक, तो ओकर बाद आर की पिन्हैत रहे? तो मेहरारू सब, ठीक हो, मेहरारू सब की पिन्हैत रहो? कभी गहना पहनैत रहो, की पहित रहो? गहना। तो गहना भीतर की भे गेलो? जायतवाचक संज्ञा। गहना भीतर की भे गेलो? जायतवाचक संज्ञा। ओकर बाद मान ले बरनी, ठीक, की ले ले? बरनी, बरनी भी की भे गेलो? तो जायतवाचक संज्ञा। ओकर बाद पेचुरी, ठीक, पेचुरी, एटो तक की भे गेलो? जायतवाचक संज्ञा। तो कहे मतलब कि जितना चीज पिंधे हैं पहनावे में आबैत रहो ओकरा कहैत रहो जायतवाचक संज्ञा। जितना ओढ़े हैं ऑटो भे गेलो जायतवाचक संज्ञा, और जितना बिछवा है ऑटो भे गेलो जायतवाचक संज्ञा। अब नंबर 4 देख, ठीक, नंबर 4, जितना तो घरेलू सजावट के सामग्री हो है ना, जितना घरेलू, ठीक, घरेलू मतलब कि घर में, ठीक है, घरेलू मतलब घर में जितना भी घरेलू सजावट के सामान हो है ना, घरेलू सजावट, सजावट जटा से हमें घर सजवाइत रहे है ना, जितना भी घर सजावट के सामान हो, ठीक हो, की सामग्री है ना, की सामग्री, जितना भी घर के सजवे के सामग्री हो ओकरा कहैत रहो तोर जाके के नाम। एकरा भे गेलो तोर जायतवाचक संज्ञा। की भे गेलो? जायतवाचक संज्ञा है ना। ठीक। अब जैसे भी की लेते हैं, जैसे मान लेते हैं अलमारी, अलमारी से हम घर सजवत रही हूँ, ठीक है, तो अलमारी की दे गेलो तो कभी जातवाचक संज्ञा, अलमारी घर रखते रहेगा तो अलमारी भे गेलो तो जातवाचक संज्ञा। ओकर बाद कुर्सी, ठीक, कुर्सी तो की भे गेलो तो कभी जातवाचक संज्ञा, कुर्सी से हमने घर सजवत रही तो हो गेलो जातवाचक संज्ञा, है ना। ओकर बाद टेबल, ठीक, टेबल घरे रखते रही ना को तो टेबल, टेबल भे गेलो जातवाचक संज्ञा। पंखा की भे गेलो जातवाचक संज्ञा। अब कौन पंखा, उषा कंपनी की दोसर कोनो कंपनी के, चालू कंपनी के, स्पेशल कंपनी के, तो पंखा पहले पता नहीं चलो पूरा पंखा जाति के बाद हो सके तो पंखा देख लो जातवाचक संज्ञा। इतना याद नहीं रहतो तो समझिए कि जितना भी घारे तो सजवे के सामान आवो उटा सब देख लो जातवाचक संज्ञा। जैसे अलमारी हमने घरे रखते रहियो, हमारे घर के शोभा बढ़ते रहो तो घर में अलमारी की देख लो जातवाचक संज्ञा। कुर्सी हमें बैठे रहियो, घर में हमें रखते रहियो तो घर से सजवत रहियो तो भे गेलो जातवाचक संज्ञा। टेबल भी घर में रखते रहियो तो टेबल की भे गेलो जातवाचक संज्ञा। पंखा, ऐसा आरो कितने नाम हो ते खाली इतना याद रखिए। घर के सजावट के नाम जातवाचक संज्ञा, पशु पक्षी के नाम जातवाचक संज्ञा, फल सब्जी के नाम जातवाचक संज्ञा, ठीक हो, याद रहो ना इसमें ट्रिक से। अभी हम बतेबो आगू। देख अब नंबर 5 बता दे कि नंबर 5 जितना सवारियों के नाम होइत रहो, ठीक हो, जितना तो जाके सवारियों के नाम होइत रहो, है ना, सवारियों के जितना नाम होइत रहो ओकरो कहल जाए जाइत रहो तो जाके जातवाचक संज्ञा, सवारियों के नाम। अब तो कहते सवारियों के नाम की लागू, है ना, कोकरा कोकरा कहते रहो जातवाचक संज्ञा, ठीक। तो सवारी मतलब कि रेल, बम्बई से रेल चली हो, ठीक हो, तो रेलगाड़ी, ट्रेन, है ना, ट्रेन मतलब सवारी रहत रहो कि ना, सवारी आदमी रहत रहो तो रेल भे गेलो तो जाके जातवाचक संज्ञा। काहे के रेल जैसे कहियो, ट्रेन जैसे कहियो, पूरा जाति के बोध हो, अगर में हम नाम लेके ना कहियो कि मेट्रो ट्रेन, वंदे भारत, ठीक हो, नाम लेके ना कहियो तो पूरा जाति के बोध हो तो रेल की भे गेलो तो जाके, है ना, जातवाचक संज्ञा। ओकर बाद मान ले सवारी में आरो मोटर गाड़ी, ठीक, मोटर हमें 2 चकवा, 4 चकवा, 3 चकवा, ठीक हो, तो जितना मोटर वगैरह नाम भे गेलो, सवारी भे गेलो, ओटा भे गेलो तो जातवाचक संज्ञा। ओकर बाद साइकिल, साइकिल से आया सनम, साइकिल से रे रांची से तोड़ लिए, रांची से तोड़ के ला रांची, गाना नाम भूल जाए ना, तो साइकिल सवारी भे गेलो से खातिर इटा भे गेलो साइकिल की भे गेलो जातवाचक संज्ञा, है ना। ओकर बाद मान ली जे समुद्र में रहो नाव, नाव की भे गेलो सवारी के काम आवो तो जातवाचक संज्ञा। जहाज, जहाज भी सवारी के काम आवो तो की कहबे जातवाचक संज्ञा। ओकर बाद गोरु गाड़ी, है ना, नदिया के पार, नदिया के पार में देखा ना गरु गाड़ी, ठीक, गरु गाड़ी, गोरु गाड़ी कोकरा कहते रहो बैलगाड़ी, गोरु गाड़ी मतलब बैलगाड़ी। कौन दिशा में लेके चला रे बटुइया, नदिया के पार फिल्म में देखना ना गोरु गाड़ी जाते रहो, है ना, ठीक, तो गोरु गाड़ी। तो जितना सवारी के नाम दे गलो जैसे रेलगाड़ी, मोटर गाड़ी, साइकिल, नाव, जहाज, गोरु गाड़ी, आर सब के की हो सोभे के सोभे तो आवित रहो जातवाचक संज्ञा, ठीक हो, ठीक। अब नंबर देख रहा है 6, ठीक, नंबर 6 जितना भी तो संबंधित हो, ठीक हो, संबंधित मतलब रिलेशनशिप, रिलेशन जितना भी कोना प्रकार हो, ठीक हो, जितना भी संबंधी हो, है ना, सोभे तो किए तो जातवाचक संज्ञा, है ना, संबंधियों के नाम। अब कहे जैसे की नाम आ गेलो जे तो रह गेलो जातवाचक संज्ञा, है ना। एकर में संबंधी में देख जितना भी तोर ब्लड रिलेशन हो ना, ठीक हो, जैसे मान लो भाई बहन, ठीक, तो जैसे तोर भाई बहन को तो भाई की लागो तो कभी जातवाचक संज्ञा, बहन की लागो तो कभी जातवाचक संज्ञा, ठीक हो, समझ में आ गेलो। माय की लागो जातवाचक संज्ञा, बाप की लागो जातवाचक संज्ञा, सास की लागो तो सास तो कभी सास लागो जातवाचक संज्ञा, ससुर की लागो तो कभी ससुर लागो जातवाचक संज्ञा, ठीक हो, ननंद की लागो तो कभी जातवाचक संज्ञा, ठीक हो, जेठ की लागो तो कभी जातवाचक संज्ञा, ये मौसम वाला जेठ ना है, ठीक हो, मौसम वाला जेठ ना है, जेठ ननंद, ठीक हो, भौजाई वाला कहे मतलब जितना भी रिश्तेदार हो, रिश्तेदार के नाम भे गेलो, रिलेशनशिप वाला भे गेलो, ब्लड रिलेशन कह सकल है, संबंधित के नाम हो, ओकरा शोभे आवित रहो जात संज्ञा। शोभे सास, कोकरो सास छोटकी, कोकरो सास मोटकी, ठीक हो, कोकरो सास कुटनी, कोकरो सास अच्छा। तो सास भी बहुत जैसा हो, तो सास की भे गेलो जातवाचक संज्ञा। काहे सास कहे ना तो शोभे सास के नाम आ जाओ, हमरो सास, तोरो सास, ओकरो सास, ठीक हो। ननद, चाहे ननद हो चाहे साली हो ना, जितना साली भे गेलो, साली सब भे गेलो तो जातवाचक संज्ञा। जितना ननद भे गेलो सब जातवाचक संज्ञा। जितना भाई सब हो जातवाचक संज्ञा। जितना बहन सब हो जातवाचक संज्ञा। जितना जेठ जेठ वगैरह हो सबे की भे गेलो जातवाचक संज्ञा। ठीक, सातवां और लास्ट जैसे ले रही हो है ना, जितना पर व्यवसायी के नाम, ठीक हो, की हो व्यवसायी के नाम जितना भी हो उटा तोर भे गेलो जातवाचक संज्ञा, व्यवसायिक नाम, ठीक हो, व्यवसायिक कह सकल है, या फिर जितना पद हो, ठीक हो, पदों के नाम है ना, पदों एवं पदाधिकारी, ठीक है, पदों एवं पदाधिकारी, ठीक है, जितना भी पदाधिकारी सब हो ना, ठीक है, जितना भी पदाधिकारी सब हो ओकर नाम की भेजलो तो जातवाचक संज्ञा। यहाँ अच्छा से लिख दियो है ना, जितना भी तोर भे गेलो पदाधिकारियों के नाम, ठीक है, पदाधिकारियों के नाम। तो जितना व्यवसायी, व्यवसायी मतलब जितना बिजनेसमैन हो, जितना सब बिजनेस करो, जे भी बिजनेस हो, कोई भी पद में हो, मतलब कुर्सी में हो, जितना नेता सब भे गेलो, ठीक हो, और जितना भी पदाधिकारी सब भे गेलो है ना, एकरा शोभे के कहल जात रहो तो जातवाचक संज्ञा, ठीक है, एकर के नाम को कहते ही कहल जात रहो जातवाचक संज्ञा। जैसे की कहब है ना, जैसे मान लिया राज्यपाल, ठीक, राज्यपाल, राज्यपाल एगो पद के नाम लगो तो राज्यपाल की भे गेलो कह तो राज्यपाल भे गेलो जातवाचक संज्ञा है ना। तो मंत्री, कौन मंत्री, मंत्री का सभी के नाम हो है ना, तो मंत्री भे गेलो तो जाके जातवाचक संज्ञा है ना। ओकर बाद मान लिया दर्जी, दर्जी जे बिजनेस करे रहो, व्यवसाय करे रहो, पद के नाम लगो तो कौन दर्जी है ना, टेलर जकरा कहत रहो तो दर्जी भे गेलो तो जातवाचक संज्ञा। काहे के दर्जी करे सभी दर्जी के बोध हवो हो है ना। ओकर बाद मान ले धोबी, ठीक हो, की ले लियो धोबी, तो धोबी तो की भे गेलो कोन जातवाचक संज्ञा। काहे के धोबी करे सोभे धोबी के बात आवो हो। ओकर बाद मान ले बीडीओ, ठीक, बीडीओ, तो बीडीओ साहब है ना, एकरो पद के नाम भे गेलो, तीरा भे गेलो तो बीडीओ की भे गेलो जातवाचक संज्ञा है ना। ओकर बाद मान ले सीओ, ठीक, की भे गेलो सीओ, तो अगला भे गेलो तो जातवाचक संज्ञा। तो हमें यहाँ तक सोझे के ट्रिक लगाई लगाई के, ठीक, ट्रिक लगाई लगाई के सीओ ऐसा लिख दिया सबसे अच्छा है ना। तो सीओ के नाम, बीडीओ के नाम, धोबी के नाम के मतलब जितना व्यवसायी के नाम हो, जितना पद के नाम हो है ना, उगला सभी आई आई तुरंत जातवाचक संज्ञा। तो आज के इस वीडियो में हमें जातिवाचक संज्ञा के पूरा डिटेल से देख लियो खट्ठा भाषा में, ठीक हो। एकर में स्पेशल हमें ई देख लियो कि एकरा जितना भी उदाहरण हो, काहे जे उदाहरण से स्पेशल क्वेश्चन पूछे हो, ओकरा हमें अलग अलग करके तरह बतेलियो, ठीक हो। आप इतना से याद रख सकले कि फल के नाम लो जातवाचक संज्ञा, व्यवसाय के नाम लो जातवाचक संज्ञा, रिलेशन से मतलब संबंधित लो भाई बहन के तो भे गेलो जातवाचक संज्ञा, कीट पतंग के नाम जातवाचक संज्ञा, ठीक हो। तो यहाँ से हमारा वीडियो खत्म हो गो। अब वो जस्ट मतलब अगला वीडियो हम लेके वो नया संज्ञा के लेके मतलब नया प्रकार के संज्ञा के लिए, तब तक के लिए हमारे वीडियो में बने रहो और ये चैनल को सब्सक्राइब नहीं कर ले तो कर दी।